अभि, अरे अभि। हाँ मालिक। जा तो तेहा जितेन वर्मा घर ले काम करके आबे। वर्मा घर में मैं नइ जावंव। काबर नहीं जाबे? मैं यहाँ काम करे बर लगे हंव, मोला वहाँ काम करे के पैसा नइ मिले, मैं नइ जावंव। त मैं तो बोलत हंव ना भाई। त मोला का अलग से पैसा देबे वहाँ काम करे के? त ते सीधा बोल ना भाई, तनखा बढ़ा के। हाँ, त बढ़ा दे ना भाई। कतका बढ़ाना हे त? 3, 4, 18,000 दे देबे। अबे, 15,000 तो मोरे तनखा हे, त तोला कहाँ ले 18,000 दे दूँ? हाँ, त तोर वर्मा से मांग के देबे ना। ठीक हे भैया, मैं तोर असन नौकर नहीं रख सकंव दादा, ते कल से काम में मत आबे। कल से? साला मैं आज से काम नइ करंव। अइसे? रहन दे भैया तोर काम ला। ये दे, मोर बेटी के फोन आ गे। बेटी के फोन। हेलो, हाँ बेटी, पहुँच गेस का तेहा? हाँ, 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 चल ठीक। हाँ, मैं कोनो ल भेजत हंव ना, ते उही जगह रह, ठीक हे? हाँ, हाँ। काम ला छोड़हूँ त का मिल जाही? एकर बेटी ल पटाहूँ त लाइफ बन जाही। इससे अच्छा डोकरा ल मना लेथंव अउ काम में फिर से लग जाथंव। मालिक, मैं का कहत रहेंव कि मैं ह ना काम ना कल से छोड़हूँ। काबर? काबर कि ना, देख, आज काम छोड़ दूँ नहीं, त कल मोर महीना पुरही। अच्छा। त पैसा एती ओती हो जाही गा, त हिसाब बराबर रही कि कल से काम छोड़हूँ, कहाथे कल से। अच्छा, अच्छा, चल ठीक हे। सुन ना मालिक, सुन ना। हाँ, हाँ। ओ, तोर बेटी ल लाय बर जाना हे कहात रहे कुछ। अरे, हाँ रे, मोर बेटी आवत हे अभी। हाँ। ओला लाय ल जाना हे। मैं जाहूँ ले बर, मैं जाहूँ ले बर। अइसे? हाँ। ठीक हे, जा फिर। तो तोर बेटी के फोटो ना, मालिक, मोर मोबाइल में व्हाट्सएप कर दे। तभे चिन्हूँ, तभे चिन्हूँ मैं। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ठीक हे, ठीक हे, हाँ, भेज दे। DJ Saran Remix. जहर हे, जहर हे, जहर हे सोना, जहर हे, जहर हे। हाँ मैडम, ते भरत पाल के बेटी हस का? हाँ। त मैं तोर बाप के मालिक हरंव। मेरे पापा के मालिक हो तुम? मतलब, वो मोर मालिक हे। तो क्या करूँ? त वो मोला तोला ले बर भेजे। ऐसे पैदल? हाँ, त वो मोला बोलिस ते मोर बेटी ले बर जा, गाड़ी लेके जा, अइसे नइ बोलिस। इसको भी पकड़ो। चलो। चुरा के दिल मेरा गोरिया चली। अच्छा, वैसे इस रोड में गाड़ी वाड़ी नहीं चलता है क्या? Actually, madam, this road is very डबरा खोचका। तेकर सेती मैडम, नो रनिंग गाड़ी। वाह रे अंग्रेजी, सीधा सीधा बोल। का हे ना मैडम, रद्दा हे ना कच्चा हे, थोकिन गड्ढा वड्ढा हे ना, तेकर सेती गाड़ी थोकिन कम चलथे मैडम। तो फिर आप लोग ऐसे आना जाना कैसे करते हो? एक्चुअली मैडम, this road is कच्चा मैडम। This road में फटफटी गाड़ी गटबट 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 चली madam. No more is auto and bus madam. Only for बैला गाड़ी घड़बड़ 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 चलिंग मैडम। और फटफटी फटफट फटफट चलिंग तो फिर हम ऐसे ऐसे हाथ मार के ना मैडम लिफ्ट मांगिंग। गुड मैन होइंग तो वो रुक जाइंग और बैड मैन होइंग तो वो फूट जाइंग। सीधे सीधे हिंदी में नहीं बता सकते? अतरे साले, ये टूरी पटाय बर अतना अंग्रेजी, कभी दारू पी के अतना अंग्रेजी नहीं बोले हंव साला, सादा में बोल पड़े हंव साला रे, भारी टेंशन। तो ऐसे बात हे मैडम कि रोड कच्चा हे, तेकर सेती यहाँ बड़े गाड़ी कुछ नहीं चलय, कुछ नहीं चलय मैडम, कुछ नहीं चलय। तो फटफटी वाला मन जात रहिथे ना, तो हमन ऐसे ऐसे हाथ मारथन, अच्छा आदमी होथे त रुक जथे मैडम, अउ साला खराब आदमी होथे त गाड़ी भग के चल देथे मैडम। तोर प्यार मांगत हंव, एक एक बार नहीं 100 बार मांगत हौं। वाह भाई, का माल है यार। मस्त है भाई। रुको, रुको, क्या बोल रहे हैं इन लोग? अरे मैडम, ते कमाल के हरस त कमाल हे, इसी कहाथे मैडम। वाह, कई आइटम हे यार, मजा आ जाए, पता छिटली। जहर। रुको, रुको, अब तो नहीं छोड़ूंगी मैं इन लोग को। अरे रुक मैडम, ये साला टूरी पटाय बर अब लड़ई झगड़ा बर करे बर पड़ही। तै कुछ मत बोल, मैं ओमन ला समझाता हूँ। माल बे, माल। हाँ, माल तो बहुत अच्छा है, एक नंबर। तोर बहिनी। साले, मोर बहिनी मार के बे। जब दूसर के बहिनी आइटम हो सकथे, तो तोरो बहिनी बड़े आइटम हो सकथे। ज्यादा बात करबे रे। बेटा, पड़ी थपड़ा मा, त मुँह डरबे कपड़ा मा। मैं मारू ना बेटा, ते हाथ पोक डरबे। एक नंबर, एक नंबर। अउ बेटा, मैं मारू ना, ते तिक्की कर डरबे। तिक्की? ये तिक्की का हरे रे? ये तिक्की का हे बे? बेटा, हग भी डरबे अउ मूत भी डरबे। अबे, ते बहुत ज्यादा बात करत। ऐसे ही कुछ आवारा लड़कों के कारण ना, यहाँ गांव, मोहल्ले, गली की लड़कियां, औरतें घर से बाहर निकलने में डरती हैं, सेफ नहीं फील करती हैं अपने आप को बाहर निकालने में। और इनको पता नहीं है, एक नारी अपनी असली शक्ति, नारी शक्ति रूप में आ जाएगी ना, तो दुर्गा, काली, चंडी और पता नहीं क्या क्या रूप धर सकती है। अच्छा, इस साले ला प्रपोज नहीं करो रास्ता में, नहीं तो मुही ला महिषासुर बना देती। बच गया हूँ भैया।